होली की हार्दिक शुभकामनाएं बैनर बनाएं मात्र 10 सेकंड में, वो भी अपनी मनपसंद डिज़ाइन में MB status app के साथ। अभी जाइए प्ले स्टोर पे और डाउनलोड कीजिए MB status app. हाँ पंजी। ओए। आज कोई बात री ठावां एक। हो, जरूर। तो पंजी, एड़ी बात है। अरे। एक सेठ हो। ओए। सेठ हो तो उण सेठ एड़ो धर्मात्मा हो। ओए। अन धर्मात्मा जीव बहुत बढ़िया। ओहो। तो सेठोणी तो एड़ी तो एक जीव, सेठ रे सेठोणी तो दो एक जीव। ओए। तो सेठोणी 40-45 बर री होगी। अरे। सेठ 50-55 बर रा हो गया। ओहो। संतोन नी। ओहो। संतोन नी जणो बोरे बे, हमें बे हेठ और हेठोणी आपस में बात करे। हाँ भाई। ए प्रभु, मैं थारो कऊं बगाड़ियो, म्हारे संतान क्यों नी? ओहो। तो हमेशा ये बातों करता करता एक दिन जको हूँ थाने कहूँ, हावण नो महीनो। हाँ भाई। अन हात दन री झड़ी लागोड़ी। हवे। तो बरसात वरे मूसलाधार। ओहो, जोरदार। बरसात मूसलाधार बरे, अठीने एक स्वामी। हवे। साधु उजनी रे कने सपरा नदी वे, हवे। नदी रे हामली तीर साधु तपस्या करे। ओहो। तो वा सपरा नदी उफाण में वे। हवे। अन पूरा डर तालर बरसात वर वरन भर दिया। हवे। अठीने वो हेठ अर हेठोणी दोनों ये जो ऊपर मेड़ी रे मों झरूके हूता है। अन वो हेठ रात रा 12-1 बजे ऊंग लेन जागो। हवे। अन अलबारी रे मोंकर देखे तो बिजली खमी अन के बस साधु माथे मेह वरे अन वो तपस्या करे। ओहो। अन वण हेठ रे जसी मन में। हवे। हेठ विचार कीनो रे, ओपे तो मों हूता हूँ, घरे बैठा, मकान में बैठा हूँ, तो ही अपने शरीर में ही लागे अपने, अन जो ओपे मों पड़नो हो, ओ साधु हात दन होया है, लगातार बरसात वरे, ओहो। ओ भूखो है, धापो है, कि साधु रो भूखो होणो सही छे। ना भाई। अन सेठ देख ना सेठोणी ने हेलो कियो। वाह भाई। हेठोणी जी, हेठोणी जी, के हेठोणी झटाक बैठी हुई। ओहो। बैठी हुई के बोलो पतिदेव, कऊं होयो? हाँ भाई। के हेठोणी, आज भूख लागी। ओहो। अन पूछे रे भाग रा धणियो, बालू हमार करन हूता थे को भूख लागी? हाँ भाई। तो हेठोणी, भूख लागी। मने बेलू कम भायो तो भूख लाग, रोटी बणा के। ओहो। तो हेठोणी बैठी हुई, बैठी हुई ना आपरे कुल्ला दातण किया, अन आधी रात में हेठोणी उठी, आपरे रसोई बणावण वास्ते गई, पतिदेव रे वास्ते। हाँ भाई। जण टेम में पतिदेव, हेठ बोलियो है। हाँ भाई। के हेठोणी, कई सरका और मीठा बणाजे। ओहो। कई सरका और मीठा बणाजे, हाव सरका हूँ चले नी तो मीठो नी चले। हवे। तो हेठ वो हूतो है। हवे। हेठोणी रसोई रे मों गई जा आपरे जो हीरो बीजो बणायो। हवे। तो जो माथे बरसात रो मेह बरे जोरदार हावण महीने में। तो पकोड़ा बीजा बणा। हवे। अन टीपण में घात दम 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 पासी मेड़ी चढ़ी। ओहो। झरूके चढ़ी, हेठ ने हेलो कीनो, लो हेठो, आपरे रसोई तैयार है। हवे। अन आप है जो टीपण लायो है। अरे। अन आप जीम लो। हवे। हेठ हेठोणी ने कह्यो। हवे। के हेठोणी, कह्यो, मने तो भूख लागी कोनी। हवे। एक साधु भूखो बैठो है हात दनों रो। अरे। मूं साधु ने जिमान आऊं। ओहो। जो जिंदो रियो, हाँ भाई। तो दनूके पासो आऊं। ओहो। जो अण पाणी नदी रे मों वे गियो, ओहो। तो खाई पीन मौज करजे। ओहो। धन दौलत घणो ही धर्म करजे। ओए। अन संतोन तो हमने तो ही है को नी। नी। नवे। हे, देख हेठोणी बोली, नवे। हेठो, आप जावो, अन साधु ने रसोई पण जिमावण वास्ते तो हूँ लारे क्यों ने रूं? ओहो, मैं ही हाथे। हूँ ही हाथे आलूं। आप जो नदी में बह जाओ तो हूँ ही भेळी बह जाऊं। हाँ। आप पासा आओ तो हूँ ही पासी आऊं री। अरे। अन हेठ देख बोलियो के हेठोणी के भाई थारी इच्छा सही जी, जो थू है जो पासी थारी इच्छा सही जी। हाँ। भले हाल भेळी, थाने मना कोनी। ओहो। ओ भाई इतरो हमें वो हेठ टीपण लेन रवानो होयो। हाँ। अन हेठोणी हेठ हाथे रवाने होगी। ओहो। हमें हेठ ने हेठोणी दोनों ही भेळा भेळा जावे। हाँ। तो नदी रे किनारे रे माथे गया है। अरे। अन जण टेम रे मो नदी रे किनारे माथे गया, नदी बे घटा खाती। ओहो। अन हेठ जान ऊभो रियो ए नदी मां, और साधु भूखो है। ए हाथ जोड़ प्रार्थना कीनी है, साधु भूखो है। हाँ भाई। अन साधु ने भोजन जिमावण वास्ते जाऊं, अन तुम रस्तो दे, तो साधु तक पूग जाऊं। ओहो। हाथ जोड़ इतनी बात करतो भेळा वे। हाँ भाई। अन बा नदी है जको अड़ा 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 बा नीची उतर गी। ओहो। आगे पग पांवडो दियो है। हाँ भाई। अन गोडो गोडो पाणी बे। हाँ भाई। तो हेठ और हेठोणी दो ये जो हमली पार पूगी। पूगी। ओहो। हमली तीर पूगा, अन साधु रे झोंपड़ी पूगा है। ओहो। अन साधु बरसात रे मो तपस्या करे। अरे। ए सेठ सेठोणी दोनों ही जा, अन चार परकमा देन हाथ जोड़न ऊभा रिया। हाँ भाई। अन महात्मा आंख खोल ऊंसो जोयो। हाँ भाई। ऊंसो जोयो ने पूछ्यो रे हेठ, हेठोणी, ओ माथे बरसात वरे, अन थे जो नेड़ो अठीने तो गोम है नी, अन अण गोम थे पासे मारे कने कीकर आया? ओहो। ए गुरु महाराज, ओ आपरे वास्ते टीपणे भोजन है। अरे। अन आपने भोजन जिमावण में आया। ओहो। तो हमें बे भोजन रो नाम लियो तो साधु कहे, लाओ भाई भोजन जीमो। हाँ। वो टीपण ले खोल ढक खोलियो तो वो हीरा बीजा बनावड़ा बो ही जीमियो। ओहो। अन बे सरका बनावड़ा तो बे जो पकोड़ा बनावड़ा। हाँ भाई। तो जो बाज में बे ही जीमिया। अरे। जीम न पाछो बीड़ में मत ढक दे। ओहो। अन हेठ ने हेठोणी ने कहे, भाई हम थारे पासा जाता रहो। हाँ वे। तो वे पासा जावण नो कह्यो तो हेठ हेठोणी दो ही ऊभा। ओहो। थोड़ी सी 5-10 मिनट भळे कह्यो। हाँ भाई। के हेठ कह्यो, मैं थोने कह्यो जाओ परा। हाँ भाई। तो ही ऊभा। ओहो। बाज में पासो वो साधु बोलियो, हेठ, तू आयो जको मने ध्यान है। हाँ भाई। तू संतान रे वास्ते आयो है। ओहो। पण थारे संतान लिखोड़ी है कोई नी। अरे। अतरी बात करी ने हेठोणी है, आंखों में पाणी तरार, होण भादरो बरण हरू हो गयो। ओहो। हेठोणी रे आंखों में पाणी आयो है। ओहो। ए महात्मा, मेरे ने केड़ा काला तल सोरिया है। ना भाई। मोरे संतान क्यों नहीं? अरे। अन महात्मा बेर को आंख मीच आप अंतर ध्यान लगा। हाँ। अन बाद में जो वो महात्मा बोलियो, हाँ। हेठोणी क्यों इतनी तू बात करे, भाई लिखोड़ी तो थोरे है, संतान है कोनी। हाँ। पण थारे जो इतनी थारे जो आंखें में थारे आंसू आवे है, हाँ भाई। तो थारे जो को जोड़े रा बेटा होई। अरे, दो। दो। हाँ। जोड़े रा बेटा दो ही। हाँ भाई। एक तो होई सोर। हाँ, हाँ। जो धोळंद रा धाड़ा पाड़ी। हाँ भाई। एक सोर नी वे बहुत आज्ञाकारी होई, पण उम्र 16 साल री वेला। हाँ भाई। जाके हेठोणी थने दिए। हाँ भाई। हेठोणी आंख्यों पूंछ ने हेठोणी कह्यो कि भले एक दिन जीव। हाँ। पण वंश तो उम्र में कहवा कोई नी। नी। हाँ भाई। हम नी जीत, वंश तो नी कहवाड़ूं। हाँ भाई। मैं वंश ही खत्म हो जाऊं। ओहो। पण मूं जो मारे पेट में बेटो जलमी जणो मूं जाणूं भाई मारे भगवान दियो राख्यो कोनी, वंश ही तो मैं। हाँ। मेणो भाग जाए। हाँ। जणो महात्मा कहे, इतो थारो सेठोणी थारो तो दृढ़ विश्वास है, तो थारे जान आज नमे महीने थारे जो जोड़े रा बेटा बेळो होय। ओहो। ओवे भाई महात्मा जी आशीष दीनी। हाँ। वो कहे, हमें मैं जाऊँ कीकर? हाँ। तो आया कीकर? हाँ भाई। आया जाई जाओ पर। हाँ भाई। तो आया तो नदी रो पाणी उतर गयो। ना भाई। तो हमें उतर जाई। हाँ भाई। जको थोने मारे हुदो मिल्यो है, थोने अठे मारे हुदो मिल्यो है, वो पास थोने घरे पुगा देई। हाँ भाई। आगे गया तो नदी गटा खावे ज्यां तैर हवाई। हवाई। ए तीर रे माथे ऊभा रे, दोनों जणे हेठ हेठण दोनों हाथ जोड़िया। हाँ। ए गंगा माँ, ए सपरा माँ। हवे। अन म्हाने घरे पूगणो है। हवे। जण टेम रे में आंख में उघाड़, जण टेम रे पाणी पाछो गोडो हो गयो। ओहो। आगे हेठ धारे हेठोणी, दोनों ही रवाना होया, सपरा पार कर दी। हवे। अन पाणी पाछो जो है तुम्हारे वेवण ढूक गयो। गयो। अरे। हमें थे देखो तो कई वातावरण वेगा ही जावे। हवे। 9 मास पूरा होया। ओहो। अन हेठोणी रे जोड़े रे बेटा दो जलम लिया। ओहो। जोड़े रे बेटा दो जलमिया है। हवे। तो हमें एक दूजे दो आले आले। हवे। हमें हेठोणी रे बोंजी रो मेणो भागो। अरे। जोड़े रा बेटा दो होया। हवे। दो ही थाने को बीजा गांव रे में बसा बसी तल तल वधे तो बे जव जव वधे। ओहो। तो 4 महीना रा होया, जो लड़कों रो शरीर जाणे 12 महीने 1.5 साल रा वे जेड़ा होया। हाँ। यूं करतो करतो हमें वो हेठ मोड़ो मोड़ो जावे। ओहो। हेठोणी आप राजी हुई। हवे। सोर जलमियो तो ही पेट में। ओहो। 16 साल री तो ही पेट में, बोंझणी तो हूँ कोनी। हवे। गुरु महाराज हमने भली कीनी। अन उम्र में है जो बोंझी मर जात। यूं करतो करतो हमें बेटो 5 वर रा होया है। अरे। अन दोनों ही बोलण ढूका बहुत बढ़िया। हाँ। अन शरीर में हाबळा। हाँ। 5 साल रा लड़का उम्र में होया, जण 10 साल रा बेटो शरीर हो गयो। गयो। ओह। जणो है जो हमें आगे जो स्कूल में पाठशाला में भर्ती कर दिया। हवे। तो हमें बे रोजीना ही पढ़ावण ने जावे। हाँ। अन एक दिन हेठोणी रोज भेळी जावे, एक दिन हेठोणी हेठ ने कह्यो, हेठो कह्यो, मास्टर आप आमने कने कोई कमी तो धन री है कोई? हाँ। पइयो, पिंजर, हीरा, पन्ना है घणा ही। हाँ। आमने बसो ने पढ़ावण वास्ते मास्टर घरे लगा दो। ओहो। तो मैं हेठोणी रे कहणे हूँ, हेठ आप गयो है। हाँ। तो आपरे घरे मास्टर है जो आपरे घरे लगा दियो। हमें पाठशाला आपरे घरे कर दिए। ओहो। अन बण हेठ लड़का है, मास्टर हर टेम मास्टर घरे पढ़ावे। ओहो। हमें पंजी थोने यूं कहूँ वो घरे पढ़ावे। हाँ। लड़का बहुत दो होशियार, पढ़ाई में बहुत बढ़िया। ओहो। अन तो लड़का तो बहुत बढ़िया पढ़िया है, मारसा बहुत बढ़िया पढ़ावे, मारसा तनका घरे बैठो न दे। हवे। अन पढ़ावतो पढ़ावतो हमें 12-13 साल हो गया, लड़का दो 12-13 साल लड़का हो गया। हवे। 12-13 साल लड़का होया है। हाँ। अन जण टेम रे मो हमें वो एक लड़को के, हाँ। के माँ के दुकान माथे मूं जाऊं। ओहो। मारे पिताजी बूढ़ा है। हाँ भाई। 70 साल रा होण ढूका। ओहो। मारे पिताजी रोज दुकान में जाए, सामान तोले, हूँ दुकान में जाऊं। अरे। मारे पिताजी बैठा रही गले माथे। ओहो। अन ग्राहकों ने सामान तोल मूं ते। ओहो। ओ भाई, अठीने बा रोज नहीं कहतो कर, एक हेठोणी जी, हेठ जी ने बात करी। हाँ भाई। के हुणो के, ओ लड़को के मने दुकान करावो, या फिर दुकान माथे पिताजी ने घरे बेवणो, मने दुकान माथे राखो। ओहो। हमें भाई हेठोणी हेठ ने बात करी, हेठ जी कह्यो है हेठोणी ने, देख यूं कर। हाँ भाई। हमने गांव रे नाई जी ने मेलो भेळा। ओहो। रथ गाड़ो जोत दो। हाँ भाई। 4 महीना जो अने अठी अठी फेरने मेलो। हाँ भाई। लड़का दो है। ओहो। महात्मा जी के एक सोर होई। ओहो। एक 16 साल री उम्र में होई। हाँ भाई। खत्म हो जाई। हाँ भाई। हमें कोनो लड़के की रो हुक्म करो, अन की लड़के ने परणावो। हाँ भाई। की लड़के ने दुकान करावो। हाँ भाई। अन दुकान तो मारी है जके ओमण धके है, आई दुकान कुण रुकाली? अन लड़के ने फेरने मेल दो। हाँ भाई। हमें पंजी वो लड़के ने ले, अन वो नाई जी और भेळो भेळो एक रथ जोतायो है। हाँ भाई। अन दोनों ही लड़के ने बात कीनी कि वहाँ पे जो जगह देखना हो कठे, तो हेठ जी के दुकान हेर में नहीं करनी, बाहर करनी। हाँ। आमने कठी जगह वे, अड़ी मोटी दुकान वे, जठे दुकान कराओ। हाँ। ओ पे आलो जो कोई हेर में फरन आओ, देखो जाओ। अबे। रथ जोता एन बो हेठ रो लड़को, एन बो नाई जी भेळा, एन दोनों ही उठूं रवाना हो गया। ओहो। तो उण विचार कीनो भाई, 13 साल होया है, 16 साल रो के 3 साल थाके है। हाँ। एन 3 साल रे मूं कोई दुकान करूं कोनी। एन गुरु महाराज रो वसन है भाई, एक 16 साल रो खत्म हो जाई। हाँ भाई। हमें बोने फेरणा मांडिया, फरता फरता आगे गया है। हाँ। तो आगे गया तो सेठ री लड़की जिणरो ब्याह। हाँ। सेठ री लड़की रो ब्याह हमें संबंध कियो। हाँ। तो वो उण सेठ लड़को एक ही सो। हाँ। सेठ लखपति हो। हाँ। लड़को एक ही हो, तो पण लड़को जो पण सेठ रे लखपति हेठ हो, जणे सड़क लड़को एक पग में खोड़ो। हाँ। तो उणे बीजो लड़को बता एन हगाई करी। हाँ। जोन लेने लड़की रो संबंध कीड़ो ब्याह हो, जणो जोन लेने आया। हाँ। हमें वो हेठ विचार करे फरे। हाँ। के भाई, आमने लड़को है, रात रा कोई बीजो मिल जावे तो ने फेरो, किराए फेरो दरा दो। हाँ। एन पसे हवार रा फेरो दियो, पसे पे हट। हाँ। अठीने बो हेठ लड़के रे वास्ते फरे, अठीने बे है जो बो नाई जी, एन बो सेठ लड़को दोनों ही उण हागी हेर में जान रात रिया। हाँ। हागी हेर में जान रात रिया, तो धर्मशाला में हुता है। हाँ। एन बण सेठ री लड़की रो जोन आई। हाँ। सेठ लड़की री जोन आई, बो लड़को खोड़ो पग में, बो खोड़िए लड़के रो बाप फरे बाजार में, भाई कोई सेठ लड़को हाथ आवे रो। हाँ। किराया तो परणा है दो। ओहो। बो फरतो बो धर्मशाला दाईने आयो है। हाँ। आगे बो नाई जी। हाँ। एन बो सेठ रो लड़को दोनों ही धर्मशाला में हुता। अबे। तो लड़को ऐसो खूबसूरत एड़ो फूटरो। हाँ। संतों रे बसना हूँ होयोड़ो। हाँ। तो ऐसो हजमणो। हाँ। ए उठे देखिया ने पूछ्यो, भाई कौन हो? के नाई जी बोल्यो, हूँ तो हूँ नाई जी। हाँ। मारे हाथे है जो वो सेठ रो लड़को है, हीरालाल जी रो। हाँ। ठीक है। अन कह्यो के मारे 2 घंटा काम है, थोने जो मारे 100 रुपया दे। हाँ। एन मारे खाली थोने चार फेरा खाणा। अरे। मैं ये जो बींद परणावण आया। हाँ। हैं, मारा लड़के रे पग उग्यो खोड़ो। हाँ भाई। मैं तो रड़ियाड़ सड़न आया, जोन सड़न आया। एन तो आया जड़े कोई लकबो हो गयो, कहीं हो गयो जो मैं उन्हें परणाओ कीकर। हाँ। एन हगमण कियो ने 20 साल होया है। अरे। एन अण कारण जण उण सेठ कह्यो, सेठ लड़के कह्यो, भाई, किराए रे, मैं माजो तो मैं तो परणी कोई नहीं। नहीं। एन बो नाई जी बोलियो। हाँ। के 100 रुपया दे, हाँ। एन परणी जा। हेठ लड़के के थे परणी जाओ। हाँ। 100 रुपया थे नहीं राखो, थोरे कमी कहीं नहीं वे, मन देजो रा। हाँ। हेठ रे लड़के विचार के अठे हुता कहूँ करो। हाँ। हमें उण हेठ रे हाथे रवाना होया। हाँ भाई। वाह भाई, नाई जी तो उठे धर्मशाला में हुतो है। हाँ। हेठ लड़को उठे गयो, उठे गयो, आप जोन रे डेरे गयो है। हाँ। एन उठे जान उन्हें बरी वाला कपड़ा दिया। हाँ भाई। बरी बीजी पैर परू। हाँ, हाँ। एन मोड़ बीजो बांध। एन उठे परजोन माथे परा गया। हाँ। परजोन कराई। एन साहेलियों भी देखने वास्ते आई। हाँ। एन बो थोने वो हेठ रो लड़को तो ऐसो ही फूटरो, हाँ भाई। ऐसो ही रूपालो। हाँ। एन हेठ लड़के ने देखे, जण टेम रे में सोंद जोंको पड़े। ओहो। एड़ो फूट। हाँ। वाह भाई, हम बेला बीजा करा, एन सीधो ही जो फेरो री टेम आई। हाँ। एन तोरण बंधा। हाँ। एन सीधा ही संवरी में ले गया। ओहो। संवरी में गया है। हाँ भाई। लड़की रो हथेड़ो पकड़ायो। अरे। फेरा फरिया। हाँ भाई। एन फेरा फर, एन संवरी उतार दिया। ओहो। तो और माजनो रे रीति है, और पहला भी रीति ही, हाँ भाई। हमें बा हागी रीति है। हाँ भाई। बे कऊं करे के फेरा फरे ज्यों सीधे ही है जो सीधे ही महल ही जावे। ओहो। हमें बे हेठ अर बा हेठोणी परणाई जो सीधे ही है जो महल में गया परा। हवे। हमें बो हेठ किरायो आयोड़ो। ओहो। तो बा हेठोणी बण हेठ ने घड़ी घड़ी पूछे। हवे। तो बो हेठ बोले नी। ओहो। हेठ बोले नी, अन हेठोणी पूछे, थे किता भाई हो, कित थोरे बहनों है, यूं है, बो हेठ बोले नी। हवे। आखिर में हेठ बोलियो, हवे। हेठोणी कियो, तू तो पेट में भूख मरूं। हवे। अन थू मारे कोई बाळू री तैयारी कर। हवे। हेठोणी कह रही थी, इतरा जो मारे अठे पांच ही पकवान बणाया। हाँ। इतो मारे हाग है, सब्जियों है, पकवान है, थे क्यों नी जीमिया? अरे। अण के हेठोणी बीजी बात छोड़। हाँ। मारे विवाह रे कारणों, परणीजण रे कारणों मने रोटी भाई कोनी। हाँ। हमें थू जीमावे, थारे हाथ हूँ जीमणो है। अरे। हेठोणी विचार कीनो भाई तो भूखा वे जीमा दो। हाँ। हेठोणी महलां में निकली जो सीधी भोजनशाला में गई। हाँ। भाई हेठ रे वास्ते भोजन ले आऊं। हाँ। तो मैं संवरी उतरे कि भूख लगी जीमा दो। हाँ। हेठोणी नीची उतरी, अन बण हेठ रे खूंजे रे मोई पेन, हाँ। कागज परो ला लिख दियो। हाँ। अन कह्यो के धनजी मारो नाम, हाँ। ने बेटो हीरालाल जी रो, धनजी मारो नाम, छपरा ऊपर गांव। हाँ। ई तो लिख, अन दुपटे रे पल्ले बांध अन गोंठ दिखाड़ दी कागदिये री। हाँ। कागदिये री गोंठ दे, अन हेठोणी तो गई आप पतिदेव रे थाळ रे वास्ते, बा लड़की परणाई जकी तो। हाँ। अन बो हेठ लार लार निकलियो सीधी धर्मशाला। हाँ। बो तो उठूं निकल गयो पर। हाँ। तो बणने उठ के बेते 100 रुपये पकड़ा दिया उण खोड़िये रे बाप। हाँ। कि भाई मारा लड़को खोड़ो किराया लायो परणावण। हाँ। 100 रुपया दिया, सीधो ही उठ गयो, धर्मशाला में जान हो गयो। हाँ, हाँ। उठे वो तो हवार नाई जी के आया रा? के हाँ, रुपया लाया हो? के हवे। तो थे के मारा तो रुपया, हेठ पकड़ा दिया बे रुपया, 100 रुपया नाई जी। हाँ। नाई जी ने 100 रुपया पकड़ा दिया। अरे। अन बे तो our हवार परगालो जोतियो गाडो। हाँ। अन रवाने। ओहो। बे तो आप रवानो हुयो जो आपरे वो नाई जी ने वो हेठ भ्रमण करने वास्ते, वो घरे रोज झगड़ो करतो। हाँ। आपरी माता ने कहतो, माता मारे दुकान करणी। हाँ। जण बे तो हमें वो कठी दुकान मोड़ देखने वास्ते मेलिया, हेठ कहे मेल दे फरन आवे जो कठी दुकान करां, जेड़ा दो बर रिया है बाकी। ओहो। 16 साल री उम्र है, हम दुकान करां कठे। ओहो। पण अने 4-6 महीना फरन फेर लेना हो जो दिन तो मुंह जाए। हाँ। बे तो आवरा रवार रवानो फर फरान गया परा, फरने वास्ते। हाँ। दन उगो न बोरे अमला इला बीजा कराया, दायजा बीजा तैयार कीना। ओहो। अन हमें कह्यो बंदड़े सा ने बुलाओ जो हीक दो। ओहो। बंदड़े ने बुलायो अन वो पग में खोड़ो। ओहो। अन वो लड़की विचार कीनो रे मने परणी जो खोड़ो हो कोनी। ओहो। अन वो सेठ के सा मारा लड़को राते परणायो और बाद में रात रो कोई मिस्टेक होगी। हाँ। अन मारो खोड़ो होगी। ओहो। लड़की कह्यो के मूं हेंग ओळखूं। हाँ। लड़की जान देखियो। हाँ। अन के मारे राते फेरा खादा, अन मारे परणी जको लड़को है नी। हाँ। अन लाखों ही मूं हाथे नी जाऊं। हाँ। वा भाई इन माँ ने कह्यो, ओ लड़को मने राते परणायो जको नी है। ओहो। अने कह दो घरे जाए। हाँ भाई। तो हमें बे हेंग ने पीरिया कह रहे, बेटा, वो हागी हुई कि ना हागी नी। ना। वा भाई, बा लड़की दे दियो ना। बे तो आपरे जान लेन पासा गया। ना। अन बण आपरे बो जो बरी वाला गाबा ओढोड़ा परोड़ा हा। हाँ। सीधा ये ओढोड़ा जो आपरे खोल खोला। हाँ। अन बक्से में मेल दिया। हाँ। धोला कपड़ा पहर लिया। ओहो। हमें भी धोला कपड़ा पहर लिया। अरे। अन बा तो आपरे जो ओरे रे मो बड़गी। ना होय। तो दिन रे मो सूरज रो मुंडो देखे ही कोई नी। ओहो। नी कोई बारे आवे, नी कोई हंसे खेले, नी कोई माँ ही बोले। अन बा तो आपरे जो बा मो जान बड़ी जो बाहर निकले ही नी। नी। अरे। इयों करतो करतो 12 महीना दो बर हो गया। हाँ भाई। एन अठीने माथे होवणियो री तीज आई। ओहो। एन बा हेठोणी के आपरे कोई देवरों री जेठों री लड़की हुई। हाँ। बोने के म्हारी लड़की ने लेन जाओ भेळी। अरे। 2 साल हुई एन ब्याव कियो, एन आ के लड़को मने परणीजो को है नी। हाँ। एन आ बारे नी आवे। एन कोणी परणीजो न कोणी हो। एन बा मैं ही समरी में फेरा फेरा जणो खोड़ो म्हारो पावणो तो हो नी। हाँ। ना लड़की तो म्हारे नटगी। हाँ। न कहीं नी तो सौ नटी, मैं थे ने लेन जाओ। हाँ। ओ वाह भाई, लड़की ने कहूँ जैसी है, अठीने बे लड़की आई जा, लड़की ने कह्यो है। हाँ। कि बाई, 2 साल ही थूं मो बैठी। हाँ। आज हवणी री तीज आयोड़ी। अरे। अब हिणे हिणे ने जाओ। हाँ। तो बे पहला तरावता पोनिया। हाँ भाई। हमें बे आपरो कोई मगद बनाइए। हाँ। एन बे तीजणियो त्योहार राख्यो। अरे। एन बे पोनिया तरावण जावे। हाँ। तो बे पोनिया तरावण पास ही झूला झूलने जावे। हाँ। हमें बे यो, बे हेंग लड़कियों में बात की नी, वहाँ पे पोनिया तरावण, झूला झूलने जावण, हिंडे हिंडो ने, यो करने बातों करी, बणी विचार की नी, वहाँ पे हिंडे हिंडो भाई बीजो कऊं करो। हाँ भाई। बाई उण कहे तो थे जाओ, मूं ही म्हारा कपड़ा पहरन आऊं। हाँ। उण हनोन बीजो करे काज वे। हाँ। एन बो बगस खोलियो। हाँ। बगस खोल बरियाला का गाबा बेरा पहरिया। हाँ। एन बो दोपटो झड़कान पहरने वास्ते माथे ऊपर नोकियो, उनके बा गोंठ है जो बरूर पल्ले रे दीवड़ी आई। हाँ। उण विचार कीनो या गोंठ कण दीनी। हाँ भाई। पण बा गोंठ खोल वो कागज देखियो। हाँ। हीरालाल रो बेटो करूं धनजी म्हारो नाम। हाँ। छपरा ऊपर गाँव। ओहो। अन कहे रे करम फूटा तो छपरा ही अठ, ओ हागे अठ नेड़ा ही बैठा। हाँ। भोई कहीं कोनी, 12 किलोमीटर भो। हाँ। हारो हाव नेड़ो ही धनजी नाम है, मोहम्मद परणीजे जके रे तो। ओहो। अब बा दुपटो ओढ़, कागदियो बो काबू आपरे कने देख पढ़ आपरे जेब में घाल दियो। ओहो। एन मन साहेलियों रे साथे है जको बा गी नी। ओहो। एन माँ ने कह्यो। हाँ भाई। के माता, कह्यो के म्हारे छपरा ऊपर त्योहार है जको आज हवणियो री तीज। हाँ भाई। छपरा ऊपर जावणो, म्हारे तो दो तीन तो दे सोरियो हाथ मेल म्हारे भेळी। अरे। एन गाडो ला। हाँ भाई। तो बुरो बेटी तो बोली तो है। हाँ भाई। वाह भाई, हाळी बाळ दी ला। एन दो डावड़ी हाथे दिए। हाँ। एन बाई गाडे माथे बैठ गी। ओहो। बाई गाडे माथे बैठी, उठूं हुई रवाने। अरे। हालतो, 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 बा तीर्थ रे माथे जावण रो विचार कियो। हाँ भाई। एन हमें बाई के थे यूं हालो। तो माथे बो छपरा ऊपर गाँव। हाँ। यूं करतो करतो ठेठ वाग में पुगी। हाँ भाई। ए उठे जान उण बगीचे रे मो जान ढाळो ढळियो। हाँ भाई। एन बैठी है जिण टेम रे मो बा मालण। हाँ। मथुरा मालण आई जो बा फूल तोड़े। ओहो। एन I उठे बाई गी। अरे। फूल तोड़े ने पूछ्यो के बाया, के कौन है तू भाई? हाँ भाई। के मूं तो यात्री माथे जाऊं। हाँ। एन तीर्थों माथे जाऊं। अरे। माजनोणी हूँ। एन ओ जो मैं अठे वाग बगीचो देख अने म्हारे बळद भूखा हा। हाँ भाई। जको म्हारे भेळा हाळी है, जको ए द्रोब बढे, एन बळदों ने सारी, हाँ। एन मूं अठे विश्राम ले। ओहो। ए जान उण दरखत रे हेठे सियार मो बाई बैठी। हाँ। अठीने बे मथुरा मालण बाई I. ओहो। बाई आन हेठी बैठी, पूछ्यो, बाया तो थू तीर्थ माथे कई जगह जावे? ओहो। के आओ, आओ के मथुरा माँ के, ए थे मालाओं बीजी बणावो ने फूल बणावो ने कण ले जाओ? ओहो। के मालाओं ने फूल है, हीरालाल जी रो बेटो धनजी सेठ है। ओहो। बोरे मुंह है जो, बोरे बूढ़े बारे बोरे पेट मंडियो। ओए। बोरे 15-15, 16-16, 16 साल वे, 16-16 साल रा दो जोड़ा इतरा बेटा होया। ओए। एन बोरे हूँ रोज जाऊँ जको हेवरो चढ़ाऊँ। हाँ। मने जो हेवरे 2 रुपया मिले। अरे। अण विचार कियो, कागदियो काढ जोयो, धनजी नाम, धनजी रे माला हेवरो चढ़ावण जावे बात। हाँ भाई। मथुरा मालण। ओहो। धन जी रे बा माळा पहरावण जावे ने 2 रुपया मिले। अरे। अन धन जी ने बा परण्योड़ी। हाँ। बने वो कागद धन जी रे हाथ रो जेब रो मो कागद लियोड़ो। अरे। अन देखियो आया तो ठा ई। हाँ। वाह भाई बा, बण के आज रात अठे रोको। हाँ। और रात रोकिया। अरे। हवार होने के मतरा माथे बेगा आजो। हाँ। ओ वाह भाई बा, सुबह आई। हाँ। सुबह आई जण टेम रो मतरा माँ ने कहे, माँ के, हाँ। मने तो थारे फूलों रो हेवरो मूं बणाऊं। अरे। तो बा सेठोणी कहूँ कियो है, अन के फूलों आ के मने दो, आज माळा मूं बणाऊं। हाँ। जणो बा फूल ला, अन बा सेठोणी जो धन जी ने परण्योड़ी, हाँ। बा हेठोणी जो फेरो खान बा छोड़न आया। हाँ। पण हागी हेठ री मतरा माँ जान संभाळन साढ़े उन्हें वो रोज चढ़ावे माळा। हाँ। पण 2 रुपया मिले। हाँ। बा हागी बण उण सेठोणी कहे, आज माँ माळा हूँ बणाऊं। ओहो। हमें एड़ा गुलाब गुलाब फूल लाया, जको रे मो है, जो फूलों रे मो हीरा पोया। ओहो। एक को हीरो 1.25 लाख रो पोयो। ओए। 1.25 लाख रो हीरो पोयो है। ओहो। अन बा माळा है जो जान मतरा माळ ने दे दी। ओए। के जको धन जी थे को हो, बोने माळा आ पहरा दीजो। ओहो। माळा जो पहरावे, जण टेम पर यूं कहजो कि सेठ री लड़की अठे आई है, ओहो। अन आपणे मारे वाघर में बैठी है, ओहो। अन माळा उण पोई है। अरे। अन जो थोने पूछे, तो उण कहे थों मिलणी चावे। ओहो। बा में माळा पो पोवा अन लेन गी परी। बीजे दिन सुबह बा सोमरा माळा पो पोवा राखे। हाँ। अन बराड़ी है जको माथे पाणी डोळ फूल है जको डगडगाड़ करता राख दे। हाँ। हवार उगते जाए बा माळा पहरावण। हाँ भाई। तो हीरालाल सेठ रे बेटे ने माळा पहरावे। हाँ। अन बा 2 रुपया दे। ओहो। हवारो पंजी तो उगते ही बा मथरा उठी। हाँ भाई। मथरा उठी, सीधी उठती जा कुरळा दातण कर। हाँ भाई। ले माळा हीरालाल जी रे घरे गी। हाँ भाई। हीरालाल जी रे घरे गी, अन जाते ही बा माळा पहराई। हाँ। माळा पहराई, माळा रे मों, मने फूल फूल रे मों 1.25 लाख रा हीरा पोयोड़ा। ओहो। अन बण धनजी बोलिया। हाँ भाई। के मथरा माँ, क्यों आ माळा कटूं लाया? ओहो। तो के माळा तो के हदा मत लाऊं, कटूं लाई। हाँ भाई। ना, के माळा थे आ सूका माळा थारे पोई कणे? हाँ भाई। अण कह्यो के धनजी, क्यों माळा तो पोई है फलोणे गांव री हेठोणी है। ओहो। सेठ लड़की है, आपरे वास्ते एड़ी लड़की है, आपरे वास्ते माळा पोवन मने दीनी। अरे। अन आपने उठे बा बुलावे। ओहो। अन बण हेठ ने याद आई। हाँ भाई। के भाई फलाणे गांव री बा लड़की है, अठे बा आई है, उण गांव पे ब्याव करन आयो। हाँ भाई। लड़की बा हागी होणी सही जी। हाँ भाई। ओ वाह भाई, बा माळा पहराई जणो हेठोणी कह्यो आवण नो। हाँ भाई। जणो मथरा माँ कह्यो कि भाई, थोने आवण नो कह्यो। हाँ। जणो के मूं के शाम री टेम में जाऊं। ओहो। अबे भाई बण जण टेम रे में बो माळा पहरा अन बा मथरा माँ घरे गी। हाँ। अन उण 16 साल पूरा हो गया। गया। अरे। 16 साल पूरा होया अन बो धनजी खत्म हो गया। अरे। धनजी खत्म हो गया। ओहो। बो हेठ खत्म होयो, अन गांव रे में कूका बल्लो पड़्यो। हाँ। अन बा मथरा नाटी सीधी जान आपरे बगीचे में गी। हाँ। बगीचे में जान उण सेठ लड़की ने कह्यो। हाँ। के थे केड़ी माळा दीनी है? हाँ। अन मारा 2 रुपया खोटा हो गया। अरे। मारा 2 रुपया बंद हो गया। हाँ। उण कहे रे बंद होयो कहूँ? हाँ। के बो तो थूं थे माळा पोई उण हेठ रे। हाँ। अन बो हेठ खत्म हो गयो। ना हो। उण लड़की तीन बरिया मने परणी न आयो, तीनों बर मूं लारे आई, ओ केड़ो जोग पियो। हाँ। नी घर री, नी घाट री, नी मारे हेठ रे कोई बात ही हुई। हाँ भाई। पण खैर, एड़ी इतरे दिन गातियां राम जी री एड़ी करणी। हाँ भाई। तो आपणे 60,000 सती हो जाओ। ओहो। हमें उण मदरा ने कह्यो के मदरा माँ, उठे तो मूं आऊं कोनी। हाँ भाई। क्यों मूं तो आंगणे सरोड़ी कोनी। हाँ। मने कुण उठे तारे सती होण दे? हाँ भाई। ब्याव तो मारे उणूं कियोड़ो है। हाँ भाई। पण मूं है जो उण मंते उठूं हम लेहेड़ ने हंभावो करन रवाने वे। हाँ भाई। जण टेम में मने थे कहजो जो मूं उण लारे जाऊं। ओहो। कोई वे खोंदिया बाल जण टेम रो मने नी जावण दे तो हूँ अड़ भूमो पर जो अधबड़ी हो खत्म हो जाऊं। ओहो। उण आपरे कहूँ कीनो है, आपरे बा हेठोणी बा घरे ही, जण टेम ब्याव कियो ना आपरे उण 2 साल मो, 2-2.5 साल मो री, हाँ। जड़े बा जो भागवत वाचती गीता। हाँ। हेठोणी रे कने बा गीता लीवड़ी। हाँ भाई। अन बे हेठ ने लेन रवाने होया। हाँ। जण टेम रो मथरा मान कह्यो के बाया को था करो धणी हवा गया जो बो मैं थारे रवाने हो गयो। हाँ, हाँ। अतरो मथरा कहे न मथरा तो आपरे पासी गई परी। हाँ। बा हेठोणी उठूं हुई रवाने। हाँ भाई। हेठोणी मन दावड़ियों ने कह्यो, भाई थे तो जाओ थारे घरे। हाँ, हाँ। गड़ लेने गई वाली बाळ दी भेळा, बोने कहे थे तो जाओ घरे। हाँ। मारे पीर आज बस हीर पूरो हो गयो। अरे। मारे माई तो ने कह दो जो भाई हेठोणी आज बस सती हो गई थी। ना भाई। बे आपरे गड़ जो रवाना होया, बा आपरे गीता ले। ना भाई। एन हेठ री है जो धके धके तो बा टाटड़ी जावे। ना भाई। आगे आगे बा हेठोणी, लारे लारे हेठोणी जावे। ना। हेठोणी लारे लारे जावे तो बा शमशान घाट में ठेठ पूगा कोनी। ना। जड़े बा हेठोणी बुई जावे हेठाड़ी लारे लारे। ना। मुर्दे रे लारे लारे जावे आपरे पति मोहन। हाँ। आगे तुलसीदास जी महाराज है उठे माला फेरे। ओहो। तुलसीदास जी माला फेरे तो बण हेठोणी रे हाथ में बा गीता लेवड़ी, अड़दी जोयो के हाव जोड़े है जो तुलसीदास जी महाराज माला फेरे। ओहो। अन देखियो, तो ये मैं जो पति लारे सती होने जावां, हाँ भाई। तो ये महात्मा जी आपने पहले ही मिलिया है, हाँ। तो हम प्रणाम कर लो। अरे। हमें मन महात्मा जी ने बा हेठोणी वळी पासी जो को पहाड़ हेरियर मार्ग रे पहाड़ी बैठा तुलसीदास जी। हाँ। आ जान सीधी तुलसीदास जी नमन कीनी। ओहो। तुलसीदास जी नमस्कार किया है, एन तुलसीदास जी कहो कि भाई थारा अमर सूड़ा आशीष। हाँ। अतरो कह्यो अन बा हेठोणी पासी बोली। हाँ। हेठोणी बोली रे पति सल गयो। हाँ। महाराज रे ना, महाराज अमर सूड़ा आशीष रो कह्यो है। हाँ। कोई फर्क है? हाँ। हेठोणी बोली के म्हारा पति सल गया, ओहो। मैं सलण हार। हार। साधु थारे वसन का कोई होसी हवार। ओहो। एन साधु महाराज कहे, कहूँ के बेटा? के मारो पो धगा जाए, लेन जाए, मारे जौन पति री जावे। ओहो। हूँ लारे सती होने जाऊँ। अरे। अन कहे, पासो बुला। हमें तुलसीदास जी विचार कीनो रे, मारे वसन रो वाल भगवान राखे देनो वे। जण टेम रे मो तुलसीदास जी आंख मीस, एन बा गीता ली जी लेपरी ऊपर माथे ऊपर धरन भगवान याद कीना, ए प्रभु, मैं जो कने अमर सूड़ा आशीष वरदान दे दियो। आ सेठोणी आ लड़की के कि भाई थारे सवाल रा कहूँ वही हवाल। प्रभु लाज राखे थूं राख। जनो के तुलसी उन्ना जको हेलो कीनो, ए भाई थे ऊबा रो। ऊबा रो ठहरो भाई, अन बाळजो मती। क्यों समझो गांठ लारे ले मैं यहाँ। अन के बिजली हंगे के, बाबू के कहूँ मैं वो। ठहरो भाई, पासो लाओ अठे। वाह भाई, भगवान ने अंदर ध्यान लगाया, ईश्वर ने कहा, ईश्वर हमें थारे भरोसे है। एन भगवान प्रभु है जो कहे, तू तुलसी जा, मने हाथ दे दे, मत जा। तो तुलसी जी महाराज उठे पठार माथो खोला, एन बोंदड़ो जुड़ो आगो खोला, अन बैठो कियो। बैठो कर सर माथे हाथ दिया। तुलसी मड़ा मंगाए के सर पर धरिया हाथ। हाथ। हम तो कहीं नहीं जाणो, तम जाणो रघुनाथ। रघुनाथ, वाह सा। और अतरी बात करतो बेला वे, एन भगवान है जो और महादेव और पार्वती आद प्रकट हो गया। ओहो। अन तुलसी जी महाराज ने कह्यो कि तुलसी जी, थे तो जंदो तो एक पलक रे वास्ते कियो, थारे हवाल का, थारे बसण रे वास्ते। हाँ। अणी उम्र है कोई। ओहो। 16 साल री है। हाँ। ए प्रभु, अणने मैं आसीस दे दी। हाँ। अमर सूड़ा आसीस, जणा आसीस तो पूरी करणी पड़ी। हाँ। अणूं तो पहला पति जाणो नी सही जी। हाँ। जणा पार्वती जी बोल्या, हे भगवान, कईं क्यों वे? हाँ। जणा भगवान महादेव बोल्या, भाई, आ लड़की है नी, अणी उम्र है 60 साल री। हाँ। अणी उम्र है जो लिखोड़ी 60 साल री, 40 री है। हाँ। 20 साल लड़की आवेगी। अरे। लड़की री उम्र मैं दे दूं। लड़की ने पूछे, उम्र थारी दे दो, ने थारे पति री उम्र है कोन? लड़की कहे कि मारी उगणी राखो, ने की दो। हाँ। भगवान तथास्तु कर दो बराबर कर दी। हाँ, हाँ। एन लड़की री उम्र 20 साल री करी। हाँ भाई। एन लड़के री, धनजी री उम्र 20 साल री करी। अरे। लड़की री उम्र देन उन्हें जीवाय दियो। ओहो। महादेव और पार्वती है जो पासा कैलाश में जो अंतर्ध्यान हो गया। हाँ भाई। तुलसी जी महाराज रो मौन राख दियो। अरे। एन बे हेठ और धनजी और बा धनजी जोड़ायत। हाँ भाई। सीधा ही आपरे घरे गया। ओहो। बे आपरे खावे पिए राज करे। हमें रही बात सोरठे री। हाँ। करो। हाँ। हमें वो लड़को जोड़े रा जलमिया। हाँ। हमें वो जो सोरठो साधु रे कहो, एक थारे सोर हो, 16 साल री उम्र होई। हाँ। हमें वो हेठ कहूँ करे, लड़के ने हाथे हाथे कने राखे। ओहो। दुकान में ले जावे। हाँ। लड़के ने जो घरे पढ़ाए 16 साल। ओहो। 16 साल रे बाद ढूको। हाँ। दन हैंग नंगे राखे। हाँ।